الله جي پياري حبيب عليه الصلوة والسلام سان صحابه ڪرام رضوان الله عليهم اجمعين ڪائنات جي هر هر محبوب شخصيت کان وڌيڪ محبت ڪري ڏيکاري، ڇو جو لا يؤمن احدڪم حتي اڪون احب اليه من والده وولده والناس اجمعين. ان حديث مبارڪه جو بهترين مصداق صحابه ڪرام رضوان الله عليهم اجمعين هئا ۽ صحابيات هئا. اعوذ بالله السميع العليم من الشيطان الرجيم. قل ان كنتم تحبون الله فاتبعوني يحببكم الله ويغفر لكم ذنوبكم. واجب الاحترام قابل قدر علماء ڪرام، رتو ديرو جا غيور نوجوان ساٿيو، الله جي فضل و ڪرم سان غالباً هڪ يا ٻه سال يا 3 سال جي نالي کان بعد 22هين عظيم الشان سالانه توحيد ڪانفرنس جو اڄ انعقاد ٿيو آهي. اها منهنجي لاء ۽ توهان سڀني جي لاء خوش نصيبي آهي جو اڄ الله جي فضل و ڪرم سان اسان جي هن علائقي ۾ اسان جي جماعت جا ڪبار علماء ڪرام تشريف کڻي آيا آهن، جن ۾ اڄوڪي هن مجلس جي روح روان استاد العلماء شيخ الحديث والتفسير علامه عبدالله ناصر رحماني حفظه الله عنقريب توهان ڀائرن جي سامهون جلوه افروز ٿيندا. انهن کان پهرين اسان جي مجلس ۾ اسان جي مجلس جي رونق اسان جا استاد فضيلة الشيخ محترم جناب حافظ محمد شعيب سلفي حفظه الله الحمد لله اسان جي اندر موجود آهن. اهي اسان جي جماعت جا نوجوان خطيب، بهترين خطيب محترم جناب فضيلة الشيخ حافظ محمد قاسم عاجز حفظه الله اهي به توهان ڀائرن جي سامهون جلوه افروز آهن. الله تبارڪ و تعالي تمام علماء ڪرام جي علم ۾، عمل ۾، عمر ۾ برڪتون عطا فرمائي ۽ ڪجهه ئي دير ۾ انشاء الله اسان جي سنڌ جو ماياناز خطيب، بهترين محقق فضيلة الشيخ حافظ شبير احمد جمالي حفظه الله اهي به پهچڻ وارا آهن. انتظاميه جي حڪم تي مغرب جي آذان تائين چند منٽ توهان ڀائرن جي سامهون توهان کي مصروف رکڻ جو حڪم ڏنو آهي. ان مختصر وقت ۾ مان توهان ڀائرن جي سامهون هڪ اهم ترين عقيدي کي واضح ڪيان ۽ بيان ڪيان. عقيدي جو هڪ اهم ترين مسئلو اهو آهي ته اسان سڀني جي مٿان امام الانبياء جناب محمد رسول الله صلي الله عليه وسلم سان محبت ۽ پيار فرض آهي ۽ فرض عين آهي. امت جي هڪ هڪ فرد جي مٿان لازم آهي ته هو جناب محمد رسول الله صلي الله عليه وسلم سان بي دريغ محبت ڪري، پيار ڪري ۽ ان محبت و پيار جا آثار پنهنجي جسامت جي مٿان نمودار ڪري. रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां मुहब्बत गोया ईमान जी तकमील आहे। जेकॾहिं पैगम्बर अलैहिस्सलाम जी मुहब्बत में ज़र्रा बराबर भी कमी वाक़ई आहे त इहा कमी असांजे ईमान जे लाइ ख़तरो आहे। असांजो ईमान मुकमल कोन्हे जेसिताईं हर शइ खां वधीक मुहब्बत ऐं प्यार जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां न हुजे। इमाम अल-अंबिया जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइन था, ला युमिनु अहदुकुम हत्ता अकूना अहब्ब इलैहि मिन वालिदिही व वलदिही वन्नास अजमईन। तेसिताईं तव्हां मां को बि शख़्स कामिल मोमिन कोन्हे जेसिताईं काइनात जी हर हर शख़्सियत ऐं हर शइ खां वधीक मां मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन जे लाइ महबूब न बणिजी वञा, वालिदैन खां बि वधीक मां महबूब बणिजी वञा, औलाद ऐं अज़ीज़ अक़ारिब खां बि वधीक मां मोहम्मद अलैहिस्सलाम उन जे आॾो महबूब बणिजी वञा। इहा आहे ईमान जी तकमील। पर जेकॾहिं इन मुहब्बत ऐं प्यार में ज़र्रा बराबर बि कमी आहे या कंहिं ॿी शख़्सियत या पंहिंजी जान जी फ़ौक़ियत आहे, इते बि असांजो ईमान मुकमल कोन्हे। अमीरुल मुमिनीन सैयदना उमर बिन ख़त्ताब रज़ियल्लाहु तआला अन्हु रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन सहाबा किराम सां बेहद मुहब्बत कंदा हुआ। मुहब्बत ऐं प्यार जो आलम अंदाज़ हिकु दफ़े अहिड़ो हुयो, जेके सहाबी फरमाए थो त नबी मुकर्रम अलैहिस्सलातु वस्सलाम उमर बिन ख़त्ताब रज़ियल्लाहु तआला अन्हु जे हथ में पंहिंजो हथ विझी करे बीठा हुआ, जीअं हिकु दोस्त पंहिंजे दोस्त जो हथ पकड़े बीहंदो आहे, जीअं हिकु यार पंहिंजे यार जो हथ पकड़े करे बीहंदो आहे, मुहब्बत और प्यार जो इज़हार कंदो आहे। पैगम्बर अलैहिस्सलातु वस्सलाम इन ई उमर बिन ख़त्ताब रज़ियल्लाहु तआला अन्हु जो हथ पकड़े बीठा हुआ। त सैयदना उमर रज़ियल्लाहु तआला अन्हु फरमाए था त एॾी मुहब्बत पैगम्बर अलैहिस्सलातु वस्सलाम जी मूंसां, छो न मां बि पंहिंजे मुहब्बत भरा कुझु अल्फाज़ पैगम्बर अलैहिस्सलातु वस्सलाम जे साम्हूं चवां, मुहब्बत ऐं प्यार जो इज़हार कयां। चुनांचे फरमाइन था अल्लाह जा नबी अलैहिस्सलातु वस्सलाम, अल्लाह जो कसम मूंखे काइनात जी हर शइ खां वधीक मुहब्बत तव्हां सां आहे, इल्ला बिन नफ्सी, सिवाइ मुंहिंजी पंहिंजी जान जे। हे सहाबा किराम रिज़वानुल्लाह अजमईन सच्चा हुआ, अंदर जी ॻाल्हि चई ॾींदा हुआ, बाद में उनजी इस्लाह बि कंदा हुआ, ज़रूरत पवंदी हुई त। फरमाईंदा अल्लाह जा नबी अलैहिस्सलातु वस्सलाम, काइनात जी हर शइ खां वधीक मुंहिंजे लाइ तव्हां महबूब आहियो ऐं प्यारा आहियो, इल्ला मिन नफ्सी, सिवाइ मुंहिंजी पंहिंजी जान जे। इमाम अल-अंबिया जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं इहे अल्फाज़ ॿुधनि था, उमर रज़ियल्लाहु तआला अन्हु खे फरमाईंदा, ला या उमर, उमर तव्हांजो ईमान मुकमल न आहे, तव्हांजो ईमान कामिल कोन्हे, इन ईमान में अञा कमी आहे, इहा कमी तव्हांखे पूरी करणी पवंदी, पोइ तव्हांजो ईमान मुकमल थींदो। सैयदना उमर बिन ख़त्ताब रज़ियल्लाहु तआला अन्हु सम्झी विया त मुंहिंजे ईमान में नुक़्स कहिड़ी शइ पैदा कयो आहे, कहिड़ी कमी वाक़ई थी वई ईमान जे इज़हार जे लाइ, अक़ीदे जे इज़हार जे लाइ। चुनांचे फ़ौरन उनखे दुरुस्त कनि था ऐं पैगम्बर अलैहिस्सलातु वस्सलाम खे फरमाइन था, अल्लाह जा नबी अलैहिस्सलातु वस्सलाम, अल्लाह जो कसम हींअर मुंहिंजी कैफ़ियत इहा आहे, अंत अहब्बु इलैया मिन कुल्लि शैइन हत्ता मिन नफ्सी। अल्लाह जा नबी अलैहिस्सलातु वस्सलाम, हाणे तव्हां काइनात जी हर शइ खां वधीक मुंहिंजे लाइ महबूब आहियो, हत्ता के मुंहिंजी पंहिंजी जान खां बि वधीक। पैगम्बर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाए था, अल आन या उमर, उमर हाणे तव्हांजो ईमान मुकमल थियो अथव, हाणे तव्हां पंहिंजे ईमान जी तकमील कई आहे, छो जो तव्हां काइनात जी हर शइ खां वधीक पंहिंजो महबूब मां मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे बणायो आहे ऐं मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मुहब्बत ऐं प्यार काइनात जी हर हर शख्सियत जे मथां तरजीह जे हामिल आहे। पैगम्बर अलैहि सलातु वस्सलाम सां मुहब्बत ऐं प्यार जो इहो आलम असांजे ईमान जी तकमील जो बाइस आहे। सहाबा किराम रिज़वानुल्लाह अलैहिम अजमईन पैगम्बर अलैहि सलातु वस्सलाम सां काइनात जी तमाम तर शख्सियतुनि खां वधीक मुहब्बत ऐं प्यार कंदा हुआ। सहाबा किराम जे लाइ महबूब अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह तआला अन्हु बि हुआ, उमर बिन खत्ताब रज़ी अल्लाह तआला अन्हु बि हुआ, वालिदैन बि हुआ, अज़ीज़ व अक़ारिब बि हुआ, पर कॾहिं बि इहा मुहब्बत मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां मुहब्बत जे मथां कॾहिं ग़ालिब न आई। ग़ालिब मुहब्बत मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां हुई। सहाबा किराम रिज़वानुल्लाह अलैहिम अजमईन वाक़िअतन पंहिंजी जान खां बि वधीक मुहब्बत पैगम्बर अलैहि सलातु वस्सलाम सां करे ॾेखारी, पंहिंजे वालिदैन खां बि वधीक मुहब्बत करे ॾेखारी, अज़ीज़ व अक़ारिब खां बि वधीक मुहब्बत पैगम्बर अलैहि सलातु वस्सलाम सां उन्हनि करे ॾेखारी। हिकु अज़ीम सहाबिया सैयदना अनस बिन नज़र रज़ी अल्लाह तआला अन्हु जी भेण इमाम अल अंबिया जनाब मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां मुहब्बत ऐं प्यार जो हिकु अजीब ग़रीब अंदाज़ आहे। हीअ उहा सहाबी आहे जो उहुद जे मैदान में इन सहाबिया जो वालिद बि शहीद थी वियो, इन सहाबिया जो सॻो भाउ बि शहीद थी वियो, इन सहाबिया जो पंहिंजो फर्ज़ंद पुट बि शहीद थी वियो। इहे टे अज़ीम तरीन शख्सियतूं इन सहाबिया जे ख़ानदान सां ताल्लुक़ रखण वारियूं उहुद जे मैदान में शहीद थी वयूं ऐं इन ई उहुद जे मैदान में इमाम अल अंबिया जनाब मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ज़ख़्म बि लॻा। चुनाचे मदीना तय्यबा में हिकु अफ़वाह फैलिजी वई जनाब मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हवाले सां त पैगम्बर अलैहि सलातु वस्सलाम खे गोया शहीद कयो वियो आहे। हीअ सहाबिया पंहिंजे घरां निकिरे थी, अल्लाह जे नबी जनाब मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शहीद थी विया। तड़पंदी पंहिंजे घरां निकिरी करे उहुद जे मैदान ॾांहुं रवाना थिए थी, उहुद जे मैदान ते पहुचे थी। हिन सहाबिया जी ज़बान ते चंद कलिमात हुआ, उहे कलिमात हुन जी ज़बान ते जारी हुआ, उहे अल्फाज़ पंहिंजी ज़बान ते जारी रखंदे मदीना तय्यबा खां निकिरी करे उहुद जे मैदान ते पहुती आहे। ज़बान ते कलिमात आहिनि, ऐन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मूंखे ॿुधायो अल्लाह जो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम किथे आहे ऐं कीअं आहे। उहुद जे मैदान में पहुती आहे, इहा सदा हुन जी ज़बान ते आहे, ऐन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, अल्लाह जो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम किथे आहे। इमाम अल अंबिया जनाब मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां मुहब्बत और प्यार एतिरे क़दुरु जो अज़ीज़ व अक़ारिब खां बि वधीक मुहब्बत मुहम्मद अलैहि सलातु वस्सलाम सां आहे, वालिदैन खां, भाउ खां, औलाद खां बि वधीक मुहब्बत पैगम्बर अलैहि सलातु वस्सलाम सां। इन जो बेहतरीन मज़हर जेकॾहिं ॾिसणो आहे त सहाबा किराम रिज़वानुल्लाह अजमईन जूं ज़िंदगियूं आहिनि। साहबिया उहुद जे मैदान ताईं पहुती आहे, सहाबा किराम रिज़वानुल्लाह अलैहिम अजमईन सां कुझु सहाबा सां मुलाक़ात थी, ज़बान ते साॻा ई कलिमात, ऐन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ॿुधायो सही काइनात जो सरदार जनाब मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम किथे आहिनि। ख़बर ॾियण वारे ख़बर ॾिनी, सहाबिया तुंहिंजो वालिद बि हिन जंग में शहीद थी वियो। वालिद जी शहादत जी ख़बर ॿुधी करे बि जिस्म जे मथां परेशानी वारा आसार नमूदार न थिया, ज़बान ते साॻा ई कलिमात, ऐन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, वालिद जी शहादत जी ख़बर ॾियण वारो मूंखे ॿुधायो मोहम्मद अली सलातो सलाम किथे आहे। थोरो अॻिते दौड़ंदी हले थी, कंहिं ख़बर ॾियण वारे ख़बर ॾिनी, अॼोके हिन जंग में तव्हांजो फर्ज़ंद बि शहीद थी वियो। फर्ज़ंद जी शहादत जी ख़बर ॾियण वारनि खे बि या औरत साॻी सदा ॾिए थी, ओ मुंहिंजे पुट जी शहादत जी ख़बर ॾियण वारो ॿुधायो सही ऐन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, अल्लाह जो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम किथे आहे। अॻिते गली ते ख़बर ॾियण वारे ख़बर ॾिनी, अॼोके हिन जंग में तव्हांजो भाउ बि शहीद थी वियो। भाउ जी शहादत जी बि का परेशानी कोन हुई। साॻा ई अल्फ़ाज़ ऐन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ॿुधायो सही अल्लाह जो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम किथे आहे। वालिद जी शहादत जी ख़बर मिली, परेशानी मोहम्मद अलैहि सलातो सलाम जी। भाउ जी शहादत जी ख़बर मिली, परेशानी मोहम्मद अलैहि सलातो सलाम जी। अल्लाह अकबर, पुट जी शहादत जी ख़बर मिली, परेशानी अञा बि अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी। अचानक दौड़ंदी करे थी, नज़र पवे थी इमाम अल अंबिया जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे नूरानी चेहरे ते। अल्लाह जे प्यारे हबीब अलैहि सलातो वसलाम खे ॿुधी करे या औरत पंहिंजे अज़ीम ईमान जो इज़हार फरमाए थी अल्लाह जा प्यारा हबीब अलैहि सलातो वसलाम, अल्लाह जो कसम काइनात जी का बि परेशानी तव्हांजी परेशानी खां बाद कोन्हे। काइनात जो सभिनी सभु शख़्सियतूं तव्हांजी जूती जे मथां क़ुर्बान, सभिनी सभु अज़ियतूं ऐं तकलीफ़ूं तव्हांजी अज़ियतूं तकलीफ़ खां बाद। अल्लाह जा प्यारा हबीब अलैहि सलातो वसलाम, वालिद जी शहादत जी ख़बर मिली, मुंहिंजे ज़हन में तव्हांजी परेशानी हुई। वालिद जी शहादत जी ख़बर मुंहिंजे मथां को असर न कयो। पुट जी शहादत जी ख़बर मिली, मुंहिंजे साम्हूं तव्हांजी तकलीफ़। अल्लाह अकबर, औलाद जी शहादत जी ख़बर मिली, मुंहिंजे साम्हूं तव्हांजी तकलीफ़। अल्लाह जे प्यारे हबीब अलैहि सलातो वसलाम सां सहाबा किराम रिज़वानुल्लाह अजमईन काइनात जी हर हर महबूब शख़्सियत खां वधीक मुहब्बत करे ॾेखारी। छो जो ला युमिनु अहदुकुम हत्ता अकून अहब्ब इलैहि मिन वालिदिही व वलदिही वन्नास अजमईन। इन हदीस मुबारक जो बेहतरीन मिसदाक़ सहाबा किराम रिज़वानुल्लाह अजमईन हुआ ऐं सहाबियात हुआ। अल्लाह तबारक व तआला खां दुआ है अल्लाह ताला असां सभिनी खे इमाम अल अंबिया जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां सचो प्यार ऐं मोहब्बत करण।